हाँ गा, जय जोहार गा, चिन्हथस नहीं गा? मैं पूरा चिन्हथों गा, हमर गाँव के झिल्ली भी नहीं है। हाँ, ये देख पहचान रहिस हे। कैसे लगे भाई आप ला? मोला एकदम शूटिंग कैसे लगत हे? अभी कहाँ जाहू शूटिंग में? हमन शूटिंग में तरिया जाबो संगवारी हो। तो वैसे जाबो हमन बाहर डहर, लेकिन तरिया जाके बहाना बनाथे। हाँ, तो उही डहर मिलथन सबसे। हाँ, ठीक। तरिया डहर डब्बा धर के। अउ का एकर सन मिलना हे, ऐसे कि मैं रात भर सुते तक नहीं रहेंव। वाह। अउ खाए तक नहीं हूँ आज, मिलना अच्छे से करके। अउ मुलाकात हो गए भाई के, काबर कि बहुत सारा अगर कुछ भैरा कका के डायलॉग बोलहू का? काय के बेटा? भैरा कका के डायलॉग बोलहू का करते हो? बस उतना ही ले। अउ घुंघरू के। घुंघरू के डायलॉग नहीं रहा यार। अच्छा, घुंघरू के डायलॉग नहीं रहा। तो कुछ डायलॉग नहीं है। तो यार, हमरो गाँव में आके एकाध ठन शूट कर दो, एकाध ठन अलवा जलवा। ओकर अलग पैसा ते ह तो रोज शूट करत रहता, जे हमन ह तुहाँ गाँव में जाके काबर बिगाड़बो तोर शूट ला। नहीं भैया, हमला बिगाड़ना नहीं, हमला दिखाना है शूटिंग में, वो हमारे गाँव की चीज ला। हाँ, और आप मन के स्वागत है। हाँ, काबर लइका मन जे तोर साथ शूट करे ना पहली, हाँ, हाँ, लइका मन, हाँ, अच्छा लगे मोला। अभी भी एक लइका आहे जो शूट करत रहिस। हाँ, हाँ, वो लइका है। हाँ, हाँ, वो आहे तो बोलत रहिस, भैया महू ल ले जाबे तो अमलेश से मिलना हे करके, तो वहू ल धर के लाए हंव मैं। सेल्फी नहीं लेत हूँ, अगला वीडियो बनात हूँ। तो वाह। तो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं जावत हूँ आज अमलेश नागेश से मिले बर। अउ ये संगवारी ह मिलाही मोला, थनेन भाई है ना, थनेन भाई? हाँ। ये तो मिल के आ गए, लेकिन मैं मिले नहीं रहेंव ओकर से। अउ काली भाई, पगला पार्टी वाला नींबू चाट ले वाले से बात हो गए भाई से कॉल से, तो वो तो खैर नहीं रहा कहे, लेकिन ओकर से मुलाकात नहीं हो, रितेश से, नितेश से मुलाकात हो जाही। और हमार भैरा काका अमलेश नागेश से भी बात होही। अउ ये भाई जी अपन ला मिलाही। कैसे ये है? ह मोर करा बड़ गिड़गिड़ात रहिस हे, भुइयां में घोलन गिरिस, त लेगत हूँ एला मिलवा के। अउ भारी गिड़गिड़ाहूँ भैया, रात भर सोते नहीं रहेंव, तो आज यही मोला मिलाही। अउ ये भाई है अपन, ये भी यहू बहुत बड़े फैन है ओकर। भाई ये फैन नो है, हाँ, ये भैरा काका के फैन है। अउ मैं हाँ घुंघरू के, तो आज घुंघरू ल देखबो यार, घुंघरू के भी इंटरव्यू लेबो सबके, जो भी किरदार निभाथे। बस आप मन वीडियो में बने रहो। संगवारी हो, मैं पहुंच चुके हों जहां शूटिंग चलत हे, जहां शूटिंग चलत हे, शूटिंग लोकेशन में अमलेश भाई के, हमर छत्तीसगढ़ के जाने माने भैरा काका घुंघरू, जो भी कहन यार, दाई वाई के रोल कर लेथे, तो ओकरे शूटिंग चलत हे फिल्म गुइयां के। और यहाँ देख सकते हो अभी तैयारी चलत हे, यहाँ पे शूटिंग करना है। तो अभी हीरो मन पहुँचे नहीं यार, वो हीरो के पहले मैं ही पहुँच गया हूँ। तो आही तब मुलाकात आप सब ला मैं कराहूँ, तब तक यार वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, अभी शूटिंग शुरू होने वाला है और आर मास्टर तको आ हे कि सुने रहे हो, दिखत नहीं है भाई, आर मास्टर कते कर हे ते। देखथन भाई, आर मास्टर कते कर हे। गोहार पारे लगही आर मास्टर ला। भाई, आर मास्टर दिख गए हे। यारे। भाई, ये दे, आगे पी पा का हे, किसे दिखत हे। फुल नशा में। फुल नशा में भाई है। आर मास्टर जी, जय जोहार गा। जय जोहार संगवारी। अउ नहीं देखत हो, देखत तो हमन ला कहिथे जय जोहार। सब झन ला जय जोहार, नहीं देखत हो तो हमन ला। हाँ, तो अभी शूटिंग चलने वाला है। अभी शूटिंग। तरिया में का करे बर हो, बताहू का जी? तरिया में मने मछरी पकड़े ला। तरिया में मछरी पकड़े रहा है, ओकर बाद मछरी हमन ला सब ला खवाही ना जी। सब ला खवाबो, मछरी नहीं मिलही त मार खवाबो, लेकिन खुद तो खवाबो। हाँ, सब ला खवाही। तो मजा आथे शूटिंग में। तब हो ले, के दिन के हो यहाँ शूटिंग है? मैं ठीक से नहीं हो, पता नहीं, बहुत दिन लगी, लेकिन टाइम लगथे। ऐसे का? तब मजा आथे का? घाम में मजा आथे। घाम में सुखा जावत हे। घाम में, हाँ, चुंदी सुखा जावत हे। ऐसे खाए पिए फुल मिलत हे ना जी। टोटा खात ले। टोटा खात ले खाए मिलत हे। अब अपन छत्तीसगढ़ के जाने माने कॉमेडियन हमार आर मास्टर जी और हीरो जो फिल्म के, अभी कौन सा फिल्म शूटिंग चलत भाई, बताओ। अभी हमर मन के जबरदस्त छत्तीसगढ़ी पिक्चर शूट होवत हे, जेकर नाम हवय गुइयां। हाँ जी हाँ, तो कब तक आ जाही एला बताओ कुछ? अभी कहाँ कुछ होही यार, अभी लागे। अभी टाइम है बोलत हे। चलो यार, पहले और अपन अमलेश भाई से बात करथन, समय है थोड़ा से। अमलेश भाई टेंशन में बैठे लगत हे। तो जगह तो, हाँ, हाँ, इधर का बैठ जाता हूँ अमलेश भाई से। तो संगवारी हो, अभी अमलेश भाई है, पूछथन अभी तरिया में का करेला है, का करेला भाई तरिया में? यहाँ तो सीन हावे, तेकर बर आए हन। हमर डायरेक्टर सर हमन मारपीट के लाने हे सीखे के लिए। तो मारपीट के ला है, सब झन ला कहत हे। और यहाँ पे तो कब से यहाँ शूटिंग चलत हे? यहाँ 10 से, है ना? 10 दिन हो गए। हाँ, 10 से स्टार्ट हुए, 10 तारीख से। आज 10वां दिन, 11वां दिन। 11वां दिन। आज का डेट का है? 20। 20 तारीख। हाँ, तो 11 दिन हो गए। 11-12 दिन हो गए शूटिंग अभी अउ चलही। तो फिल्म हा कब तक के आ जाही? दिसंबर। सितंबर तक आ जाही। दिसंबर। दिसंबर। हाँ यार, दिसंबर। अबे मुस्लिम लागथे दोनों हमला। तो अभी जो फिल्म हे ओकर नाम का हे, यहू ल बता दे, कई झन मन नहीं जानत। हाँ, संगवारी हो, अभी हमन तो ऐसे दल्लीराजहरा के साल्हे गांव में हन अभी। और हमर फिल्म के नाम हवे भुइयां। और ज्यादातर सीन शूट होत हे बरसाटोला गांव में। और एकर के आसपास के लोकेशन में सब में शूट होही। तो भाई ला बहुत बहुत धन्यवाद हे पिक्चर के, और अभी और आने वाला हे फिल्म, ओकर बारे में कुछ बोलहू? हाँ, अभी 5 मई के एक ठो फिल्म आने वाला हे, जेकर नाम हे ले शुरू होगे मया के कहानी, जेकर डायरेक्टर हे सतीश सर जी। तो आप सबो से निवेदन करथों, आप सबो कोई जाहू और फिल्म देखहू, मया देहू। और भाई जी ला बहुत बहुत धन्यवाद हे, मुलाकात करके बहुत अच्छा लगिस महू ला। कतका घंटा आगे रिहिस भैया? और मेरा 2 घंटा से ज्यादा हो गया इंतजार करत रहे हों, काबर के ज्यादा लेट करवा दे, ज्यादा सूत गए मैं। हाँ, ज्यादा सूत गे, काबर 3 बजे रात को सुते हों कहात रिहिस। हाँ। पीछे देखो, पीछे, पीछे तो देखो। किधर, किधर, किधर? उधर देखो। देखो कहात रिहिस। हाँ, लेट नाइट शूट रहिस हे। हाँ। और अच्छा लगे चंदू भाई बहुत दिन बाद में मिल के। और जब हमन पहली यूट्यूब खोलत रहन, हाँ, तो चंदू भाई हा शुरू से वीडियो बनात हे, तो मैं चिन्ह डारे हूँ आदमी ला, नहीं चिन्ही कहात रहिस हे। हाँ, मैं सपनाते रहे हूँ, नहीं चिन्ही का ऐसे करके। और कहा एकर सन मिलना हे ऐसे कि मैं रात भर सुते तक नहीं रहे हूँ। वाह। और खाए तक नहीं हूँ आज। मिलना अच्छे से करके। और मुलाकात हो गए भाई के, काबर कि बहुत सारा अगर कुछ भैरे के कुछ भैरे के डायलॉग बोलहू का? काय के बेटा? भैरे के डायलॉग बोलहू का? परवा, बस हो गया, thank you. ले। और घुंघरू के। घुंघरू के डायलॉग नहीं रहा यार। अच्छा, घुंघरू के डायलॉग नहीं रहा। वो तो बेचारा मस्त। दाई के डायलॉग ला बोले तो वाली। पहली तो रुक के एक ले। अचानक से ना मोर से नहीं, मैं हमेशा सबके डायलॉग बोलथे, तो फिर ऐसने ना नॉर्मल गोठियाथन हमर हे मन में, ये का करत हे, ऐसे हो गया, अमका हो गया, ढमका हो गया, तो वही मन डायलॉग बोल देथे, तो मैं उतना याद नहीं रहा, जब मैं हाँ लिखे रहता हूँ, इसलिए बस बोलता हूँ, अदरवाइज तो कुछ डायलॉग नहीं है। तो यार, हमरो गाँव में आके एकाध ठन शूट कर दो, एकाध ठन अलवा जलवा। ओकर अलग पैसा ते हा तो रोज शूट करत रहथस, जे हमन ह तुहाँ गाँव में जाके काबर बिगाड़बो तोर शूट ला। नहीं भैया, हमला बिगाड़ना नहीं, हमला दिखाना है शूटिंग में वो हमारे गाँव की चीज ला। हाँ, और आप मन के स्वागत है। काबर लइका मन जे तोर साथ शूट करे ना पहली, हाँ, हाँ, लइका मन, हाँ, अच्छा लगे मोला। अभी भी एक लइका आहे जो शूट करत हाँ, हाँ, वो लइका है। हाँ, हाँ, वो आहे तो बोलत रिहिस भैया महू ल ले जाबे तो अमलेश से मिलना ऐसा करके, तो बहुत धर के लाया मैं। बिल्कुल, बिल्कुल। तो अभी जो फिल्म आने वाला है तो कुछ डायलॉग वगैरह ओकर लिए बोल सकते हो का? जो एक आध अच्छा है। अभी तो हमन ज्यादा सीने शूट नहीं करे यार, अभी तो गाना वाना चलत हे। हाँ। जब डायलॉग याद हो जाही, हाँ, तब फिर बिल्कुल हमन हा रिलीज के टाइम सुनाबो आप सब झन ला। ठीक, ठीक। और वो जो अभी 5 मई के आने वाले, ओकर अभी ट्रेलर आगे अब नहीं है, ट्रेलर नहीं है, अभी टॉकीज मन में चल रहा है ट्रेलर। तो कुछ डायलॉग बोल सकते हो कि अभी रिव्यू नहीं करने वाला अभी? हाँ, अभी पिक्चर रिलीज से पहले का कर डारबो गा? तो अभी एकर बाद मेरे हालात ऐसे हैं कि मैं कुछ कर नहीं सकता। और मुलाकात होई कि नहीं होई कहीं नांदगांव वगैरह टॉकीज में जब लगही आप मन के हाँ, फिल्म? बिल्कुल, तो कहीं भी मिल सकते हैं सर। तो दोबारा भाई से और मुलाकात करबो और हमला अच्छा लगिस और मोर चैनल के बारे में कुछ बोल दो भैया आखिरी। हाँ, तो संगवारी हो, भैया के चैनल ला जल्दी से जाओ, ये चैनल ला सब्सक्राइब करो। और बहुत अच्छा अच्छा वीडियो आत रहिथे भाई, मैं शुरू से देखत हूँ, मतलब जब मोर सब्सक्राइबर भी नहीं रहिस तब से भाई चंदू भाई बनात रहिस वीडियो, और एकर मन से बहुत कुछ सीखे हूँ। तो वो तो मोर मैं सीखे हूँ एकर से। नहीं, नहीं, नहीं। तो संगवारी हो, सुग्घर सुग्घर वीडियो हमेशा आत रहे, तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, एक ठो लाइक कर दो, वीडियो सब तक शेयर कर दो, तो मैं हमेशा देत रहूँ। हाँ, मोर चैनल के नाम है चंद्रा देवांगन। चंद्रा देवांगन। पहले चैनल के नाम सीजी कॉमेडी रहिस हे, ओकर बाद चेंज करेन के मोर नाम से रखे हूँ चंद्रा देवांगन। तो यार, ये वीडियो आप सब ला कैसे लगे जरूर बताहू, अउ मया दुलार सब बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।